नमस्ते प्रणाम हर हर महादेव। हम रउआ सब के छोट भाई गायक व राइटर अरविंद अकेला। और आज बहुत खुशी के बात बा कि हम रउआ सबके बताओ तनी कल सुबह में हमार गाना आ रहल बा सादगी रिकॉर्ड यूट्यूब चैनल से वीडियो संग बहुत ही प्यारा देसी गाना जौन कि नया साल के गाना है 2025 के नया साल के गाना। तो रउआ सब जाई कल सुबह 7 बजे सादगी रिकॉर्ड यूट्यूब चैनल पर और सर्च मारी और भाई के गाना सुनी सादगी रिकॉर्ड यूट्यूब चैनल पर। एकदम देसी गाना है जौन कि नया साल के 2025 के और बहुत प्यारा गाना है। जैसे धनंजय भैया के हमनी सब गाना लिख के देवेनी वही अंदाज में एकदम अलग देसी गाना है नया साल के। और एगो और खुशी के बात बा कि वो गाना में हमनी के धनंजय भैया के छोट भाई संजय धड़कन जी भी काम कैले बाड़न गाना में। और अपना सिमरौनगढ़ एरिया में अपना नेपाल बारा जिला में ही शूट भइल बा गाना के। तो जितना भी हमार चाहे वाला भाई सब बानी, जितना हमारा नज़दीकी गांव के अगल बगल के सिमरौनगढ़ नगर पालिका से लेके हमनी के बारा जिला से लेके रौटहट जिला, परसा जिला, पूरा ऑल नेपाल जितना भी बानी हमनी के भाई सब बिहार के जितना केहू बानी सब केहू जाई और गाना के सुनी और प्यार आशीर्वाद दी अपना भाई के। कहे कि हमनी खुद से लिखले भी बानी और हमारे गुरुजी संतोष तिवारी जी और गैले भी बानी। और गाना की इतना प्यारा वीडियो बनैले बानी कि रउआ सब देख के खुश हो जाएम। एकदम देसी गाना है। तो रउआ सब जाई और गाना के कल 7 बजे सुबह में जाई देखी यूट्यूब चैनल पर सादगी रिकॉर्ड पर और झूमी और अपना भाई के प्यार आशीर्वाद दी। सादगी रिकॉर्ड यूट्यूब चैनल पर। हर हर